ए संगवारी हो, आप मन ला जगह में लेके जात मैं, का होने वाला है कुसमुल गांव में, तेला बताहा। संगवारी हो, फाइनली हमन वो जगह में पहुंच गए हन। त 14 अप्रैल बाबा भीमराव साहेब अम्बेडकर के कुसमुल गांव में जयंती होथे। त आप मन ला अंदर लेके जात मैं, आवा। संगवारी आवा, तुमन ला मैं मेन गेट के पास लेगत हंव। वीडियो में बने रहिए, वीडियो बहुत जबरदस्त है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हे, मेन गेट है, जेमा भाई मन के पोस्टर लगे हे, भीम आर्मी वाला मन के। त एमा फोटो फोटो नजर नहीं आते यार, महू 200 पैसा दे, तो फोटो लगी बा। अच्छा, 200 बैनर वाला है, हाँ। हाँ। संगवारी हो, मैं जो है गरीब आदमी हूँ, लेकिन उतना भी गरीब जो हूँ, मोरो पोस्टर लगे है अंदर में। अंदर लेके जात हंव आप मन ला, अंदर के बैकग्राउंड एकदम अच्छा है, अंदर में मस्त सजे है। तो संगवारी हो, फाइनली हमन ये अंदर आ गए हैं। आप मन ला मैं लेगत हंव अंदर में, लगे रहिए, वीडियो बड़ा इंटरेस्टिंग है, देशभक्ति कॉमेडी दोनों है। Welcome to Bhim Jayanti. सगळ्यांना माझा जय भीम। तो संगवारी हो, बहुत घाम है, तो ओकरे में चश्मा लगा दूं। अब आप मन ला अंदर के लोकेशन बतात हंव, एक नंबर के डेकोरेशन है। थोड़ा इंग्लिश में बता के समय ऐसी चीज बताओ, कैमरामैन शुरू। संगवारी वाला दिखावा। एती के लोकेशन ला भी दिखावा। संगवारी हो, ये मुख्य द्वार है मकदवा, एसपी, डीएसपी, विधायक सब ही कदवा। तो आप मन भी रहा परिवार सहित, आप मन अंदर लेके जाओ मैं। विधायक मन देखी। आप मन देख सकत हो, मेन स्टेज है, वही है। शूटिंग देखा था मैं। संगवारी हो, आप मन देख सकत हे, मेन स्टेज है, एमा जो है रात भर प्रोग्राम चलही, दुनिया भर के गायक कलाकार आही हमर गांव में। तो आप मन भी यहाँ अपन परिवार सहित अउ अच्छा मनोरंजन करिहा भीमराव अम्बेडकर साहेब के। आप मन हार्दिक हार्दिक शुभकामनाएं मोर तरफ से। आप मन दूसरा लोकेशन बतात हंव मैं। संगवारी हो, आप मन देख सकत हे, डीजे भी लगे हे, कूलर भी लगे हे, हर सुविधा है यहाँ। अब पहली बार होत हे कुसमुल में, और आप मन ला आना जरूर है। कुछ कमी नहीं है। एती लोकेशन में बता कैमरामैन। आप मन देख सकत हे, पूरा सेटअप है, कुर्सी है, कोई भी आगे में बैठ सकत है। पूरा एमा 10-20 हजार आदमी के जनसंख्या आना है और ओतका भीड़ होही, आप मन भी आ सकत है और आना जरूरी है। पूरा एकदम मस्त भाठा है। यहाँ 20 हजार आदमी के जनसंख्या धर डारही और 20 हजार आदमी से ज्यादा आना है हमन ला। बाबा भीमराव साहेब के अम्बेडकर के जयंती मनात हन कुसमुल गांव में, आप मन ला आना जरूरी है और आप मन ला दूसरा लोकेशन में लेके जात हंव मैं। त कैसे बलगिल चोरा है? ये मालिक टेंट वाला का। संगवारी हो, माफ करे, टेंट वाला बेचारा करवा और बोराम हो जाथे। आप मन ला दूसरा लोकेशन में लेके जात हंव मैं। चलो, ये मन लगावा। चल आवा। संगवारी हो, आप मन देख सकत हो, बेचारा मन कतका मेहनत करत हे। कहूँ तुमन ला लागत होही, लेकिन एमन टेंट वाला, एमन ठेका ले हवय, पैसा में काम करत हे। एमा देखो, पूरा डेकोरेशन रही। हाँ, हाँ। सब जगह, ठीक है? हाँ, हाँ। नजदीक जाओ, नजदीक जाओ, नजदीक जाओ। हाँ, पूरा ऐसा करके बढ़िया लगा। हाँ, हाँ। और जरा बलगी मन है, वो मन ला रखना है, सही से अच्छा से सजाना है। हाँ। ठीक है? चलो, आओ। संगवारी हो, ये ब्लॉग वीडियो है, लेकिन मैं एमा बीच बीच में कॉमेडी डालत हंव। काहे ब्लॉग वीडियो आदमी देखथे त पूरा तक नहीं देखाय, काहे बोकस लागथे, ओकरे वजह से बीच बीच में थोड़ा सा कॉमेडी डालत हंव, ओकर लिए नाराज मत होइहे कदवा। और वीडियो में बने रहिए, वीडियो बहुत जबरदस्त है, थोड़ा कॉमेडी, थोड़ा ब्लॉग, ऐसे करके अच्छा है, एक नंबर के वीडियो है। आप मन ला दूसरा लोकेशन में लेके जात हंव मैं। हम करबे तो, हम बनाता हूँ तो ज्यादा सरप्राइज पर। कतका लंबा झील बनाना। ग्राम कुसमुल, थाना डभरा, जिला सक्ती में कार्यक्रम हो रहा है, आप लोग को आना जरूरी है संगवारी हो। पहली बार जो है ब्लॉग वीडियो बनात हंव मैं, थोड़ा सा मिस्टेक होही तेला माफ करिहा। अउ आप मन हा बाबा भीमराव साहेब के अम्बेडकर के जयंती ला अच्छा से मनाना हे यार हमन ला। आप मन भी देशभक्त होइहा त साथ दहा अउ आना जरूरी हे। बाजा चलते तो गाना लगवा के। मतलब भोजनालय में लेके चलत हंव। तुमन एकर कैसे खड़े हे? देखत हन वो जगह ला, ती सुन्ना हे, ती इनका बीड़ी सिगरेट के ठेला मा खोलथे, ज्यादा चलथे तो लागथे मोला। एकर बीड़ी सिगरेट के ठेला मा खोलथे। अरे यार। ओडी, ओडी, मोटा, मोटा, मोटा। संगवारी हो, मैं तो आप मन ला ले चलत हंव भोजनालय के अंदर। जी हाँ, 20,000 आदमी से ज्यादा जनसंख्या खाना बनाथे, आप मन आहा जरूर। अंदर कैसे आप मन ला दिखा देन हमन। संगवारी हो, आप मन देख सकत ह, भाई मन जो है बाहर से आए हे अउ 10-20 हजार आदमी जो भी आही, ते सबके खाना ला बनात हे भाई मन, अउ अच्छा से बनात हे सब्जी वगैरह सब चीज ला। आप मन देख सकत ह वीडियो म, अउ वीडियो ला देखा, खाना अच्छा एकदम स्वादिष्ट बनत हे। आप मन ला आना जरूरी हे, आहा त कम से कम खा के जाहा यार, आना जरूरी हे यार। मैं खुद अभी जाके खाना खाहां इन संग, अउ एक नंबर के देखा, ओदे का का बनात हे सब्जी वगैरह ला, एक नंबर सजा हे, एक नंबर खाना बनत हे। अरे आप मन ला मैं चौथा लोकेशन में लेके जात हंव। त भैया, ये जगह का होथे गा? ये जगह ये बम्पर सिस्टम चलत हे, भीमराव अम्बेडकर के अभी प्रोग्राम होही ना, अभी जयंती होने वाला है। जयंती, हाँ। गांव कुसमुंड में कदे। हाँ। त बम्पर सिस्टम के मतलब का होथे? कइयो को पोर्सना ले लेवे वाला है का? हाँ, हाँ। दादा, सीधा आज लेने है भाई। बात है सर जी, आप मन बढ़िया मजा से निपटाहा कदवा, बढ़िया सुख शांति से निपटाहा। ठीक, जतको जनसंख्या में ही बढ़िया खवाते हैं। पूरा 20,000 आदमी के बनत हे खाना पीना। पूरा 20,000 के आदमी के टारगेट। हाँ, पूरा अभी भीमराव अम्बेडकर के भी प्रोग्राम होही ना। त मान लो एमा 50,000 आदमी आगे त कैसे करिहा? लेवा तो भीमराव अम्बेडकर के महिमा है, सब लोग हो जाएंगे। सब लोग पूर जाही, सबके सुविधा है। सबके सुविधा है पूरा। हाँ, चला ठीक है। सबको खावा पिया सब। हाँ, चला। आओ संग में आओ तू। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। त वीडियो थोड़ा लेट में डलिस, माफ करिहा, काबर कि मोर मोबाइल खराब हो गे रहिस हे। तो वीडियो में कोकरो दिल ल ठेस पहुँचिस होही तो माफ करिहा। ब्लॉग के साथ थोड़ा कॉमेडी डाले हंव और नया वीडियो जो बहुत जल्द आही। तो वीडियो अच्छा लगिस होही, चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दहा और कमेंट बिल्कुल करिहा।